वेदो लक्ष्मीनारायणीं निश्यां हिरण्यं प्रभूतं गावो सहस्रोऽस्मान् विन्देयं पुरुषानहम् यस्तु च प्रयता भूत्वा दुहितायाद्यमन्वहम् प्रियः पञ्चदशश्च श्रीकामसत्पञ्चमेन आनन्दः कर्तमश्चैव चिक्लेनैति विस्मृताः आशयस्ते त्रयः पुत्रा स्वयं श्रेणैव देवता आत्मानेव बभूवो आत्माक्षेम धसन्धरे त्वमाहं फलस्तमद्माक्षिण्येन सौख्यं दधाम्यहम् अस्मधाये विरोधाये धनदाये महाधने धनं मे दुषदा देवी सर्वकामार्थसिद्धये पुत्रपौत्रधनं धान्यं अस्त्यस्याजाभिलोदम् प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु मां चन्द्राभां लक्ष्मीमीशानां सूर्याभां प्रियमेश्वरीं चन्द्रसूर्याग्निसर्वाभां श्री महालक्ष्मीमुपास्महे धनमग्निर्धनं वायुर्धनं सूर्यो धनं वसुः धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनमस्पते वैनते यतोमं विभतोपुत्रः सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिने अक्रोधोलसमात्सर्यं नमोहो नास्तु भावते भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां त्रिश्लोकोक्तं जपेत्सदा वर्षन्तु देवि भगवतिको अप्सरस्य विद्युतः रोहन्तु सर्वबीजान्यवब्रह्मग्निशोधे पद्मप्रिये पद्मिनि पद्महस्ते पद्मालये पद्मधराय साक्षे विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले पद्मात पद्मं मयि सन्निधस्व यासा पद्मासनस्ता विपुलकटिकरी पद्मपत्रायताक्षी गम्भीरा पद्मनाभिस्तनवर्णमिना शुभ्रवस्त्रोत्तरीय लक्ष्मी दिव्येन्द्रैर्मणिकनकचिरे स्मापितायेन कुम्भैः नित्यं सा पद्महस्ता मम वसतु गृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता लक्ष्मीं चिरवन्दनाजतयां श्रीरङ्गधामेश्वरीं दासे भूतसमस्तदेववनितां लोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्मन्थकटाक्षलब्धविभोद्ब्रह्मेन्द्रगङ्गाधरां तां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सदसृजां वन्दे मुकुन्दप्रियां सिद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीर्जयलक्ष्मी सरस्वती लक्ष्मी श्यामसन्ना मम सर्वदां वदान्तु सोपानं भीतिमुद्रां करेर्महन्तीङ्गमलासनस्ताम् आलाककोटिप्रतिभां गणेत्रां वदेहमम्बां जगदीश्वरीं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवे नारायणि नमोऽस्तुते महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह तां महावह जातवेदो लक्ष्मीं